برکت رمضان. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. قل هو اللہ احد اللہ الصمد لم یلد ولم یولد ولم یکن له کفوا احد. صدق اللہ العظیم. سبحان اللہ، ماشاء اللہ. السلام علیکم. جی تساں پنجے ہن خوبصورت ٹرانسمیشن برکت رمضان جی شروعات تلاوت تے قرآن مجید سان کندا آहियूं ऐं अॼु बि असां उतां ई कई आहे. कीअं आहियो? ठीकु आहियो सभई? ऐं उमेदु कयूं था सभिनी जा जेके रोज़ा आहिनि उहे सुठा वेंदा हूंदा. यकीनन सुठा ई हूंदा ऐं सभई इन ई कोशिशि में आहिनि त जेतिरो थी सघे ओतिरा रोज़ा रखूं. काफ़ी माण्हू ॾिसो 3 ई रोज़ा रखंदा आहिनि. काफ़ी जेके आहिनि 2-3 विच में छॾिजी वेंदा आहिनि. ज़ाहिरी ॻाल्हि आहे, को बीमार हूंदो आहे, कंहिंसां को प्रॉब्लम हूंदो आहे, कंहिंसां को प्रॉब्लम हूंदो आहे त वरी उन जो जेको चवंदा आहिनि त अगरि को बीमार आहे, अगरि रोज़ो नथो रखी सघे त वरी पोइ बाक़ी जेके शवाल में रोज़ा थींदा आहिनि उहे बि रखणा पवंदा आहिनि. त अगरि हिकिड़ो असांखां रोज़ो छॾाइजी थो वञे या छुटी थो वञे या रहिजी थो वञे त उन जो बि कफ़ारो अदा करिणो आहे. त कोशिशि कयो जेतिरो थी सघे त रोज़ा रखूं ऐं रोज़े वारे जी हर हिकु दुआ ते फ़रिश्ता जेको आहे उहे आमीन कंदा आहिनि. त ॾिसो केॾा ख़ुशनसीब हुयूं असां. हूअं त असां सॼो साल पंहिंजे लाइ दुआऊं घुरंदा आहियूं ऐं अलाह साईं खे रिझाइण जी कोशिशि कंदा आहियूं. कॾहिं कॾहिं असांजूं दुआऊं जल्दी क़बूल थी वेंदियूं आहिनि, कॾहिं कॾहिं असांजूं जेके दुआऊं आहिनि उहे रहिजी बि वेंदियूं आहिनि ऐं असांखां अहिड़ियूं बि के ज़ाहिरी ॻाल्हि ग़लतियूं थींदियूं आहिनि जिन जे करे बि असांजूं दुआऊं क़बूल न आहिनि थींदियूं. त कोशिशि कयूं त उहे जेके नंढियूं नंढियूं ग़लतियूं आहिनि उहे न कयूं. या असां जेको हिन रमज़ान में पंहिंजो रूटीन रखियो आहे, रोज़ो रखियोसीं, नमाज़ पढ़ीसीं या अहिड़ी का ॻाल्हि न कईसीं, अहिड़ो कुझु ॾिठोसीं न, उहो असां ॾिसो सॼो ॾींहुं मतिलबु मगन हूंदा आहियूं. हर कोई इन ॻाल्हि सां सभु सहमत कंदा त मोबाइल में लॻा पिया हूंदा आहियूं, टीवी, फिल्मूं, गाना, ड्रामा, मतिलबु हर स्टोरी असांखे ख़बर हूंदी आहे. त जॾहिं रमज़ान में असां उन्हनि सभिनी खे शयुनि खे अवॉइड करे डिलीट करे पंहिंजी ज़िंदगी मां ऐं असां कंहिं मतिलबु सुठे रस्ते ते था अचूं त पोइ असां कोशिशि कयूं त रमज़ान खां पोइ बि असांजो रूटीन साॻियो ई रहे. भले असांजो रोज़ो न हूंदो आहे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे ॿियो रूटीन त असां रखे सघूं था, जीअं 5 ई वक़्त निमाज़ आहे या क़ुर पाक जी तिलावत आहे या जेके नंढियूं नंढियूं ग़लतियूं असांखां थींदियूं आहिनि जेके असां चवंदा आहियूं उन रोज़ो आहे, मां कुझु अहिड़ो चई बि नथी सघां या अहिड़ो ॿुधी बि नथी सघां. त इहे शयूं असांखे बाद में बि करणु खपनि. सो बहरहाल असां इलाही ख़ुशनसीब आहियूं. अलाह साईं असांखे हीउ पाक महीनो ॾिनो आहे. अलाह साईं खे रिझाइण जो. अलाह साईं ॾिसो केॾो प्यारु कंदो आहे बाक़ी पंहिंजे बंदनि सां. पाण ई पंहिंजो उहो महीनो हिकिड़ो दुनिया में इहो ख़ल कयईं त जीअं मूंखे ई इन महीने में मूंखे पाण खे ई मनाइनि. मतिलबु अहिड़ो को ॾींहुं, अहिड़ो को महीनो, अहिड़ियूं रातियूं इन्हनि जे लाइ हुजनि जेके मूंखे राज़ी कनि. त उहे नेक बंदा हूंदा जेके वाक़ई हिन महीने मां, हिन रातियुनि मां, हिन ॾींहंनि मां, हिन रोज़नि मां फ़ाइदो वठंदा. बाक़ी जिन न वरितो त हाणे उन्हनि जो अलाह हाफ़िज़ आहे ऐं अलाह साईं सभिनी खे हिदायत ॾे ऐं अलाह साईं सभिनी खे हिमत ॾे. ऐं काफ़ी माण्हू जेको आहे इहो चवंदा आहिनि त यार मुंहिंजी तबियत सही न आहे, मां रोज़ो कीअं रखां. पर हिकिड़ी ॻाल्हि आहे त रोज़े रखण सां न हिकिड़ो मां त इहो सम्झंदी आहियां त हिकु एनर्जी डेवलप थी थिए माण्हू जी ऐं जेके ख़राबु मादा हूंदा आहिनि असांजे जिस्म मां ख़ारिज थी वेंदा आहिनि. ऐं रोज़े रखण जा उहे बि जिस्मानी तौर ते इलाही फ़ाइदा आहिनि, ज़हनी तौर ते फ़ाइदा आहिनि. सो बहरहाल जेको आहे कोशिशि कंदासीं त सभु रोज़ा रखूं ऐं अलाह साईं सभिनी खे नसीब करे. सो बहरहाल स्टार्ट करे छॾिया ऐं हिन प्रोग्राम जे लाइ असां जीअं तावीज़ कयो आहे उन्हनि जा नाला खणंदी हलां. स्पॉन्सरशिप जीअं असांखे ॾिनी आहे टेंग बनाए बेहतर मुस्तकबिल रोजाना खैर ख्वाह. आज वक्त है बच्चों में मंसूबा साजी का. बैंक अल फलाह, आगे बढ़ने का रास्ता. फॉर मी, बाकी सब तो दूसरों के लिए, दिस इज फॉर मी. रूह अफ़ज़ा रमज़ान मुबारक. कोसर मसाले एक नया जायका. बंजोर लाइन्स रियल लाइन्स फूड फ्रेश एंड हेल्दी एनर्जेटिक
जूस जेको असां कल्ह बि ॾिसियो हुयोसीं ऐं वाकई हुनजो रेसिपी सुठो आहे। मलका मसाले द क्वीन ऑफ टेस्ट ऐं नेल्सन पेंट्स रंग ज़िंदगी का, ऐं इन्हनि सभिनी जी वॾी महिरबानी जिन असांखे हिन प्रोग्राम जे लाइ सहकार कयो। सो हाणे असां जीअं रोज़ वांगुरु हिकु ख़ूबसूरत हमद ॿुधंदासीं ऐं हमद ॿुधाइण लाइ असांखे वेठा आहिनि असांजे स्टूडियो में, उन्हनि खे वेलकम बि कंदासीं। मोहम्मद समी कादरी जी। हमद बैत अल्लाह पढ़ते हैं माशाल्लाह, मदीने के हवाले से हमद बैत अल्लाह ही पढ़ते हैं, कोई लफ्ज़ ज़बान खामोश न रहे। हाज़िर है तेरे दरबार में हम, हाज़िर है तेरे दरबार में हम, अल्लाह करम अल्लाह करम अल्लाह करम अल्लाह करम, देती है सदा देती है सदा ये चश्मे नम, अल्लाह करम अल्लाह करम अल्लाह करम अल्लाह करम, जिन लोगों पे है इनाम तेरा उन लोगों में लिख दे नाम मेरा, उन लोगों में लिख दे नाम मेरा, जिन लोगों पे इनाम तेरा उन लोगों में लिख दे नाम मेरा, उन लोगों में लिख दे नाम मेरा, महशर में मेरा रह जाए भरम, महशर में मेरा रह जाए भरम, अल्लाह करम अल्लाह करम अल्लाह करम अल्लाह करम, मेरी आने वाली सब नस्लें तेरे दर आए, तेरा घर देखे तेरे दर आए, तेरा घर देखे, मेरी आने वाली सब नस्लें तेरे दर आए, तेरा घर देखे, असबाब हो उनको ऐसे बाहम, असबाब हो उनको ऐसे बाहम, अल्लाह करम अल्लाह करम अल्लाह करम अल्लाह करम, हाजिर है तेरे दरबार में हम, अल्लाह करम अल्लाह करम। सुभान अल्लाह, माशाअल्लाह माशाअल्लाह, हाज़िर हैं तेरे दरबार में हम अल्लाह करम। ऐं अल्लाह साईं सभिनी खे वाकई पंहिंजे दर जो दीदार जेको आहे नसीब करे, नबी पाक हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोज़े जो दीदार नसीब करे। ऐं चयो वेंदो आहे त जेके माण्हू हज करे ईंदा आहिनि या उमिरो करे ईंदा आहिनि, उन्हनि जा सॼा जेके उन्हनि गुनाह कया हूंदा आहिनि, फस्ट टाइम जेको लाइफ में वेंदो आहे उहो माफ़ु थी वेंदा आहिनि।
त कोशिशि कजे त जॾहिं हज या उमिरो करे अचिजे त वरी असां जेको पंहिंजो साॻियो रूटीन रखंदा आहियूं बरक़रार उनखे थोरो घटि कयूं ऐं उन ई जेको आहे रस्ते ते हलूं जेको असांखे ॿुधायो वेंदो आहे. सो बहरहाल ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो रोज़ो जंहिं बि ॾिठो आहे त उहो कॾहिं ईअं न चइजे त मां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो रोज़ो ॾिसी आयसि, ईअं चइजे त आउं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मिली आयसि. ऐं उहे ख़ुशनसीब माण्हू आहिनि ऐं जेके के त अलाह साईं केतिरा पसंदि आहिनि जो हर साल वेंदा आहिनि, हर महीने बि वेंदा आहिनि, हर 15 ॾींहं बि वेंदा आहिनि. छो जो ॾिसो न असां इंसान हिक ॿिए जी नज़र में ख़बर न आहे छा आहियूं, पर अलाह जी नज़र में केरु इंसानु कीअं आहे केरु कीअं आहे उहा अलाह खे ई ख़बर आहे. असांजी नज़र में केरु इंसानु असांखे पसंदि न हूंदो शायदि अलाह साईं खे पसंदि हूंदो, या असां कंहिंखे पसंदि न हूंदासीं शायदि अलाह साईं खे पसंदि हूंदासीं. त हिकिड़ी बि का अहिड़ी नंढड़ी असांजी ॻाल्हि या हिकिड़ो अहिड़ो को लफ़्ज़ या हिकिड़ो को अहिड़ो अमल अलाह साईं खे अगरि असांजो वणी वेंदो आहे त असांजी सॼी ज़िंदगी जेका आहे न उहा सेट थी वेंदी आहे. अलाह साईं पाणी पोइ उन माण्हू जा हर ॾुख तकलीफ़ूं ग़म रंज सभु डिलीट करे छॾींदो आहे उनजी लाइफ मां. सो कोशिशि कयूं त हीउ जेको महीनो आहे जीअं हिन महीने में असां तरतीबवार हलूं था, कोशिशि कयूं था गुनाहनि खां बचण जी, कोशिशि कयूं था ग़लतियूं न करण जी, कोशिशि कयूं था कंहिंखे रंजाइण जी न, जीअं कंहिंजो दिलि न रंजायूं, कोशिशि कंदा आहियूं त कंहिंखे ॾुखायूं न. त 12 महीना बि अगरि असां ईअं रहियूं त मुंहिंजे ख़्याल में त असांजी लाइफ में जेके बि प्रॉब्लम्स आहिनि उहे सफ़ा ज़ीरो ताईं पुॼी वेंदा. सो अलाह साईं सभिनी खे इहा तौफ़ीक़ ॾिए त हिन महीने मां जेतिरो बि थी सघे असां फ़ाइदो वठूं हिननि रातियुनि मां, हिननि ॾींहंनि मां, हिननि रोज़नि मां, हिन रमज़ान मां. छो जो अलाह साईं 12 महीननि में इहो हिकिड़ो महीनो ॾींदो आहे पंहिंजे बंदे खे त आउं ॾिसां त कहिड़ो मुंहिंजो उहो मोमिन बंदो आहे जेको हिन मुंहिंजे ॾिनल महीने मां, हिननि जी रातियुनि मां, हिन ॾींहंनि मां केतिरो फ़ाइदो वठे थो. छो जो हूअं त असां ॾिसो क़ुर पाक पढ़ंदा आहियूं या नमाज़ पढ़ंदा आहियूं असांखे सवाबु त मिलंदो आहे, पर हिन महीने में डबल सवाबु आहे. अगरि असां क़ुर पाक जी तिलावत कयूं था डबल सवाबु आहे, असां को नेकी जो कमु कयूं था डबल सवाबु आहे, असां का नमाज़ पढ़ूं था उनजो डबल सवाबु आहे. ऐं जेके हिन तरीक़े जा प्रोग्राम्स आहिनि जिन में आलिम ईंदा आहिनि असांखे ॿुधाईंदा आहिनि त भई कहिड़ी सूरत जो कहिड़ो फ़ाइदो आहे, या रमज़ान में ज़्यादातर कहिड़ी सूरतूं पढ़णु खपनि, छा रमज़ान जी जेका अहमियत आहे उहा असांखे ॿुधाईंदा आहिनि. त खोड़ सारियूं शयूं, ज़ाहिरी ॻाल्हि आहे अधु रमज़ान ख़तमु थी चुका आहे बल्कि 13 रोज़ो आहे अॼु, ऐं त खोड़ सारियूं शयूं असांखे ख़बर बि पइजी चुकियूं आहिनि. त असां कोशिशि कयूं त जेके रमज़ान में असां शयूं अवॉइड कंदा आहियूं त उहे असां बाद में बि कयूं. असां रमज़ान में कोशिशि कंदा आहियूं त अलाह जी राह ते हलण जी कोशिशि कयूं त 12 महीना हलंदासीं त असांजी लाइफ में को बि अहिड़ा प्रॉब्लम्स न हूंदा. सो बहरहाल अलाह साईं सभिनी खे तौफ़ीक़ ॾे. असां सभु बिस्मा फ़ातिमा गॾाए असां ख़ूबसूरत नात उन खां ॿुधंदासीं. जी बिस्मा. औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू. हुदूद ताईरे सिदरा, हुदूद ताईरे सिदरा, हुजूर जानते हैं तेरी अता से खुदा, या हुजूर जानते हैं तेरी अता से खुदा, या हुजूर जानते हैं. इल्म गैब के मुनकिर खुदा को देखा है. इल्म गैब के मुनकिर खुदा को देखा
ہیں تیری عطا سے خدا یا حضور جانتے ہیں خدا کو دیکھا نہیں اور ایک مان لیا ہاں خدا کو دیکھا نہیں اور ایک مان لیا کہ جانتے تھے صحابہ حضور جانتے ہیں تیری عطا سے خدایا حضور جانتے ہیں. سبحان اللہ ماشاء اللہ. برکت رمضان में थियो आहे ब्रेक जो टाइम. ब्रेक वठंदासीं ऐं ब्रेक खां पोइ वरी गॾु आहियूं. अल्लाह जा एहसान जेह ॾिनो रमज़ान अल्लाह जा एहसान जेह ॾिनो रमज़ान बरकते रमज़ान बरकते रमज़ान. अल्लाह जा एहसान जंहिं ॾिनो रमज़ान. हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयूं था हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन में रमज़ान बरकत भरी असांजी हिन ट्रांसमिशन में. सो बहरहाल जीअं रोज़मर्रा जीअं तव्हांखे ख़बर आहे त असां वटि को न को आलिम हूंदो आहे, आलिम दीन हूंदा आहिनि जेके असांखे ॿुधाईंदा आहिनि, सवाल जा जवाब ॾींदा आहिनि. त अॼु बि असां वटि स्टूडियो में मौजूदु आहिनि. उन्हनि खे सभु खां पहिरियां त वेलकम कंदासीं. असां सां गॾु आहिनि अल्लामा सैयद असगर अली नकवी अल बुखारी. अस्सलाम वालेकुम. कैसे हैं? ठीक ठाक अल्हम्दुलिल्लाह मौला का आपका बहुत शुक्रिया आप आए. अच्छा असां ज़ाहिरी ॻाल्हि आहे ओवरऑल रमज़ान जे हवाले सां ॻाल्हि कंदा आहियूं ऐं जेके आलिम दीन ईंदा आहिनि उन्हनि खां बि रमज़ान जे हवाले सां ई सवाल जवाब कंदा आहियूं, नात ॿुधंदा आहियूं, हमद ॿुधंदा आहियूं. शुरू में असां तिलावत खां शुरूआत कंदा आहियूं छो जो ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेका शइ अल्लाह साईं जे नाले सां शुरू थींदी आहे उन में बरकत हूंदी आहे. सो अल्लामा साहब बि आहिनि. रमज़ान जे हवाले सां हिकिड़ो सुवाल आहे त माह रमज़ानुल मुबारक मेराज इंसानियत के मुताबिक कुछ हमें बताएं. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. जैसा कि ये महीना जिसे माह मुबारक रमज़ान कहा जाता है यकीनन ये खुदा की तरफ से तोहफ़ा है तमाम मुसलमानान आलम के लिए. बिल्कुल. और इसमें यकीनन इंसानियत की मेराज पिन्हा है. अगर माह मुबारक रमज़ान की हकीकत को समझते हुए माह मुबारक रमज़ान में खुदा के अहकामात के मुताबिक इस महीने के फ़यूज़ व बरक़ात को हासिल करने के लिए अमाल बजा लाए जाएँ तो इंसानियत को वो मेराज हासिल होती है. माह मुबारक रमज़ान की हर साथ में खुदा ने इंसानियत के हवाले से कोई ना कोई दर्स पोशीदा रखा है. मैंने पहले भी एक ट्रांसमिशन में ज़िक्र किया था कि माह मुबारक रमज़ान के आगाज़ में जो खुतबा रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया है. इमाम रज़ा अलैहिस्सलाम रिवायत करते हैं कि मेरे जद रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि आगाह हो जाओ कि ये वो महीना तुम्हारी तरफ आ रहा है कि जिस महीने को खुदा ने बाकी महीनों से अफजल करार दिया है. इस महीने की सातें रातें दिन दूसरे महीनों की सातों रातों से अफजल हैं. लिहाजा इस महीने की अगर हकीकत को समझा जाए कि जो राज इस महीने में पिन्हा है, इस महीने में सिर्फ अपने आप को भूख और प्यास में मुब्तला करना रमज़ान का नाम नहीं है, बल्कि रमज़ान ने एक पूरी इंसानियत का एक पूरी ज़िंदगी गुजारने का सलीका दिया है हमें. अगर हकीकी माना में हमने एक रोज़े को भी अपने वजूद पे तारी कर दिया तो वो एक रोज़ा हमारी पूरी ज़िंदगी पे असर छोड़ेगा और इस एक रोज़े से हमें पूरी ज़िंदगी इंसानियत के हवाले से ज़िंदगी गुजारने का सलीका आ जाएगा. तमाम मकातिब फ़िक्र इस बात पे मुत्तफ़िक
کہیں کہ صرف بھوک اور پیاس کا نام روزہ نہیں ہے، بلکہ اپنے آپ کو ہر طرح سے خدا کے حکم کے تابع کر دینے کا نام رمضان ہے، اور خدا کے حکم کے تابع کرنے کا نام روزہ ہے۔ آنکھ ادھر اٹھے جہاں خدا چاہتا ہے، کان سے وہ سنا جائے جو خدا کو پسند ہے، زبان سے وہ کلام کیا جائے جو خدا چاہتا ہے، قدم اس طرف اٹھیں اور اس طرف جایا جائے جہاں خدا چاہتا ہے۔ اس مہینے کی معراج یہ ہے کہ آنکھ سے یا تو قرآن مجید کی زیارت ہو یا آنکھ سے خوف الہی میں آنسو جاری ہوں اور خدا سے استغفار طلب کی جائے، گناہوں کی مغفرت طلب کی جائے۔ زبان سے یا قرآن مجید کی تلاوت ہو یا ذکر خدا ہو یا ذکر رسول خدا و اہل بیت ہو، کانوں سے وہ سنا جائے یا تلاوت قرآن یا ذکر رسول خدا و اہل بیت، یعنی اپنے پورے وجود کو خدا کے حکم کے تابع کر دینے کا نام رمضان ہے۔ رسول خدا فرماتے ہیں کہ ماہ مبارک رمضان میں جھوٹ سے پرہیز کی جائے۔ اب یہ وہ چیزیں ہیں کہ ان چیزوں کو اگر من و ان عمل کیا جائے تو انسان کی پوری زندگی کو معراج حاصل ہو جاتی ہے۔ اور یہ مہینہ پھر خاص طور پہ اس امت کے لیے تو معراج ہے جس امت کو خدا نے جوڑا ہے، منسلک کیا اس نبی کے ساتھ جو سردار الانبیاء ہے، حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم، جس اپنے محبوب کو خدا نے معراج پہ بلایا ہے، اور معراج خاصہ ہے رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا۔ تو یقیناً اگر امت اس نبی کی ہے جس کو معراج حاصل ہوئی ہے، اور اس نعمت پہ جتنا خدا کا شکر ادا کیا جائے وہ کم ہے کہ خدا نے ہمیں رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا امتی قرار دیا ہے، اور جس طریقے سے اپنے محبوب کو خدا نے اہتمام سے معراج پہ بلایا ہے۔ قرآن مجید میں اس حوالے سے ذکر ہے کہ سبحان الذی اسریٰ بعبدہ لیلا من المسجد الحرام الی المسجد الاقصی، سبحان ہے وہ ذات جو اپنے بندے کو لے گئی مسجد جو ہے وہ اقصی تک معراج پہ۔ تو یہ پورا جو معراج کا ایک سلسلہ ہے، اور رسول خدا نے معراج میں نہ جانے کتنے درس دیے، وہ جو پورا معراج کا واقعہ اللہ کے رسول نے زمین پہ آ کے بتایا ہے، اس میں انسانیت کی معراج پہنائے، اور اسی میں ماہ مبارک رمضان کے تمام رموز پہنائے۔ جب رسول خدا تشریف لے جاتے، آرام فرما رہے تھے، اور حضرت جبریل علیہ السلام آتے اور اپنے رخسار رسول خدا کے پائے مبارک سے قدم کی تلیوں سے مس کرتے، چونکہ اس رات کو جبریل کے بدن کو خدا نے کافور کی مانند ٹھنڈا کر دیا تھا کہ میرے محبوب آرام فرما رہے، تو اس انداز میں میرے محبوب کو آرام سے بیدار کیا جائے۔ اور پھر رسول خدا جب براق پہ بیٹھ کے معراج پہ تشریف لے جاتے تو اس حوالے سے چونکہ آپ کے اکثر سامعین و ناظرین سندھی زبان سے وابستہ ہیں، تو ان کے جو ہے وہ ضیافت ایمانی کے لیے جب سندھ سے وابستہ ایک عارف، ایک عالم، ایک بزرگ جنہوں نے سندھ میں اسلام کی وہ تبلیغ کی اور پرچار کیا ہے محمد و آل محمد کے ذکر کا، حضرت شاہ عبد اللطیف بھٹائی رحمت اللہ علیہ، وہ فرماتے ہیں جب رسول خدا یہاں سے معراج پہ جاتے ہیں تو اتنا حسین امتزاج کے ساتھ، اتنا بہترین انداز میں حضرت شاہ عبد اللطیف بھٹائی نے اس پورے معراج کے رسول خدا کے جانے کے ذکر کو بند کیا ہے۔ فرماتے ہیں کہ کھڑی نیڑ خمارما جا کیاؤں ناز نظر، سورج شاخوں جھکیوں کیوں کومانیا کمر، تارا کتیوں تائب تھیا دیکھیں دے دل بر، بس جھکو تھی وہ جوہر آئے جانب جے جمال اسی۔ جب رسول خدا یہاں سے وہ نیند سے آنکھیں کھول کے اور وہاں پہنچتے تو رسول خدا کے جمال اور حسن کی وجہ سے سورج شرما جاتا ہے، اور وہ ستارے اور وہ جتنا حسن کا سلسلہ تھا وہ خود کو رسول خدا کے سامنے جو ہے وہ کم سمجھنے لگتا ہے۔ تو یہ حسن محبوب پروردگار ہے۔ اور رسول خدا میں سمیٹوں گفتگو کو کہ رسول خدا جب وہاں پہنچتے ہیں اور واپس آ کے یہاں بتاتے ہیں کہ جب میں معراج پہ گیا، اب اس جملے میں اگر توجہ کی جائے تو پورے رمضان کا جوہر بند ہے، جو بہترین ذکر ہے ماہ مبارک رمضان کا، کہ رسول خدا فرماتے ہیں جب میں معراج پہ گیا تو میں نے ایک فرشتے کو دیکھا کہ جس کے ہزار ہزار ہاتھ تھے اور اس میں ہزار ہزار انگلیاں تھی۔ میں نے اس سے پوچھا کہ خدا نے تمہیں اتنے ہاتھ اور اتنی انگلیاں دی ہیں کس لیے، تمہاری خدا کی طرف سے کیا نوکری ہے؟ اس نے کہا کہ جتنے بارش کے قطرے زمین پہ جاتے ہیں میں ان سب کو گننے کی استطاعت رکھتا ہوں۔ رسول خدا فرماتے ہیں پھر کوئی چیز ایسی بھی ہے جو تمہارے گننے سے باہر ہو، جن کو تم شمار نہ کر سکو؟ تو وہ فرشتہ کہتا ہے ہاں یا رسول اللہ، جب کوئی آپ پر اور آپ کی آل پر درود بھیجتا ہے تو خدا کی طرف سے اس کو اتنے اجر اور ثواب حاصل ہوتے ہیں کہ پھر ان اجر کو گننا میرے لیے میرے جو ہے وہ استطاعت میں نہیں ہوتا۔ تو یہ ماہ مبارک رمضان انسان
انسانیت کی معراج کا مہینہ ہے. اپنے آپ کو جھوٹ سے بچایا جائے, حسد سے بچایا جائے, غیبت سے بچایا جائے, غریبوں کا خیال کیا جائے, یتیموں پہ شفقت کی جائے, بزرگوں کا احترام کیا جائے, بچوں پہ جو ہے وہ شفقت اور پیار سے پیش آیا جائے. تو یہی اگر زندگی, پوری زندگی میں ہم ماہ مبارک رمضان کا درس جو ہے وہ پوری زندگی میں ڈھال دے تو انسان کی پوری زندگی کو معراج حاصل ہو جائے گی اور انسانیت معراج پہ نظر آئے گی. سبحان اللہ ماشاءاللہ. ऐं वाक़ई में ॾिसो असां सवाल त पंहिंजे हिसाब सां कंदा आहियूं, पर उन हिकु सवाल में केतिरनि शयुनि जा जवाब जेको आहे आलिम दीन असांखे ॾींदा आहिनि, त असांखे उन्हनि ते अमल करण जी भला साईं तौफ़ीक़ ॾिए त असां उन्हनि ते अमल बि कयूं. न सिर्फ़ु असां हिकिड़े कन खां ॿुधूं ॿिए कन खां कढी छॾियूं त इहो बि जेको आहे न हिकिड़ो गुनाह में शामिलु थिए थो, छो जो असांखे उन्हनि ते अमल बि करिणो आहे. ऐं उहा ई ॻाल्हि त जेके शयूं असां हिन महीने में कंदा आहियूं, कोशिशि कंदा आहियूं त गुनाह बि न थियनि, कोशिशि कंदा आहियूं कंहिंजे दिलि बि न ॾुखायूं, दिलाज़ारी न कयूं, त इहो अगरि असां 12 महीना इनखे कंटिन्यूटी में आणींदासीं त शायदि असांजा जेके गुनाह आहिनि, गुनाह कबीरा ऐं सगीरा जेके आहिनि, कबीरा त थींदा कोन, बाक़ी जेके सगीरा बि थींदा आहिनि उहे बि ज़ीरो ते वञी पहुचंदा. छो जो असां रमज़ान में हर शइ खां पोइ बि इंसानु रिढ़ंदो आहे त हीअं न कयां, कंहिंजे गिला बि न ॿुधां, कंहिंसां गिला बि न कयां, को कूड़ बि न ॻाल्हायां. त अगरि असां सॼी ज़िंदगी ईअं ई गुज़ारींदासीं त उहा ई ॻाल्हि आहे त जेके असांजी ज़िंदगी में परेशानियूं ईंदियूं आहिनि, असांजी ज़िंदगी में जेके मुश्किलातूं ईंदियूं आहिनि या ॾुख ईंदा आहिनि, उहे बि असांजे पंहिंजे आमालनि जे करे ईंदा आहिनि, पंहिंजे गफ़लतुनि जे करे असां मुसीबतुनि में ईंदा आहियूं, त उहे सभु शयूं बि दूरि थी सघनि थियूं. सो हिकिड़ो ॿियो ज़हन में सुवालु आहे त जीअं असां ज़िंदगी त गुज़ारियूं था, उहा ई ॻाल्हि आहे त हक़ीक़ी जेका ज़िंदगी आहे उहा कीअं बसर कजे, कीअं गुज़ारिजे, जीअं दीनी शनासी दीनदारी जे मुताबिक़ जेको आहे उहा ज़िंदगी कीअं बसर कजे, त उहा अल्लामा साहब खां पुछंदासीं. जी बिल्कुल. इंसानियत जैसे अभी गुफ्तगू हुई कि इंसानियत को मेराज दीनदारी से ही हासिल हो सकती है. जब इंसान अपने इस वजूद को खुदा के ताबे कर दे, अपनी मर्जियों को ख़त्म करके खुदा की मर्जी के मुताबिक अपने वजूद को ढाल दे. हम अक्सर औकात जहाँ तक हमें फ़ायदा होता है तब तक तो जो है वो दीन को हासिल कर रहे होते हैं और दीन से फ़ायदा उठा रहे होते हैं, लेकिन जहाँ हमें अपना फ़ायदा ख़तरे में नज़र आ रहा होता है तो वहाँ फिर दीन से हम हाथ निकाल देते हैं. और ये रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दौर में रसूल खुदा के जलीलुल क़द्र सहाबी हैं हज़रत जाबिर बिन अब्दुल्लाह अल-अंसारी, जिनसे हदीस किसा की रिवायत भी की गई है. हज़रत जाबिर बिन अब्दुल्लाह अल-अंसारी ने ख्वाब देखा और ख्वाब देखने के बाद रसूल खुदा की खिदमत में तशरीफ़ लाए. अर्ज़ करते हैं कि या रसूल अल्लाह, मैंने ख्वाब देखा है कि आसमान से कपड़ा नाजिल हो रहा है और एक आवाज़ आ रही है आतिफ़ गैबी की कि ये पूरा कपड़ा आपके लिए आप ले जाएं, लेकिन बंदे क्या करते हैं कि उससे अपनी मर्जी का कपड़ा काट के ले जाते हैं. रसूल खुदा ने एक सर्द आह ली और देख के कहा, जाबिर तूने आखिरी जमाना देख लिया है, ये कपड़ा नहीं बल्कि ये दीन खुदा है. और खुदा कहता है मैंने पूरा दीन तुम्हारे लिए नाजिल किया है, लेकिन लोग उस दौर में अपनी मर्जी का दीन तो ले जाएंगे लेकिन बाकी दीन को छोड़ देंगे. अगर हम अपनी पूरी जिंदगी को दीन के मुताबिक जिंदगी बसर करें तो यकीनन दीनदारी और दीन शनासी के मुताबिक जिंदगी बसर करने से इंसानियत का महराज है और इंसान की पूरी जिंदगी संवर जाए. ये तमाम मुआशरती मुआशी ये जितने भी मसाइल हैं, समाजी बुराइयां हैं, ये सब का खात्मा हो जाए अगर हम दीन के मुताबिक जिंदगी को बसर करें. यहाँ मैं ज़ियाफ़त ईमानी के लिए एक और हदीस तिलावत करता चलूं कि दीन में बहुत सारे राज पिन्हा हैं. दीन का मकसद ये है कि रसूल खुदा और उनके अहले बैत अतहार की तालीमात के मुताबिक जिंदगी बसर की जाए. यही वजह है किसी ने मासूम अलैहिस्सलाम से पूछा, मौला मद्दीन, दीन किसे कहते हैं? इमाम फरमाते हैं दीन ये खमसत खिसाल, दीन 5 चीजों का नाम है. उसने कहा मौला वो कौन सी 5 चीजें? इमाम ने कहा पहली चीज है इकामुस सलात, नमाज को कायम किया जाए. दूसरी चीज है कि बंदे को रोजा रखना चाहिए जो रोजे खुदा ने फर्ज किए हैं. और तीसरी चीज है कि खुदा ने जो हज फर्ज किया है, खुदा के घर के तवाफ के लिए हज पे जाया जाए. चौथी चीज है ज़कात, के ज़कात दी जाए. और ये महीना तो खास तौर पे तमाम इंसानियत को हर जाविये से इतनी
معراج دے رہا ہوتا ہے. اگر ہم ایک ایک چیز پہ تفکر کریں تو خدا نے دنیا کی ہر ایک شے میں انسانیت کے لیے درس رکھا ہے. اگر خدا اس زمین سے گندم کا دانہ بھی نکالتا ہے تو اس گندم کے دانے کے درمیان میں بھی خدا لکیر ڈال دیتا ہے. یہ بھی درس ہے انسانیت کے لیے کہ یہ پورا اپنا نہ سمجھ لینا، بلکہ میں نے درمیان میں نشان دے کے تمہیں بتا دیا ہے کہ آدھا حصہ تمہارا ہے اور آدھا جن کا ہے ان غربا اور مساکین تک پہنچایا جائے. یہی وجہ ہے کہ امام علی زین العابدین علیہ السلام فرزند رسول امام حسین علیہ السلام کی دستار کے وارث، کسی نے امام سے کہا مولا مجھے نام خدا پہ خدا کچھ عطا کریں. امام نے جیب سے کچھ اشرفیاں نکالی، کچھ درہم و دینار اس کے ہاتھ پہ دیے، اور اس کے ہاتھ پہ دیتے ہی امام نے اس کے ہاتھ کو لے کے اسے بوسہ دے دیا. وہ کانپنے لگ گیا اور امام کے قدموں پہ گر پڑا. مولا آپ فرزند رسول ہیں، آپ میرے ہاتھ کو کیوں چوم رہے ہیں؟ امام نے کہا وہ اس لیے چونکہ جو راہ خدا میں دیا جائے وہ سائل سے پہلے خدا کے ہاتھ پہ جاتا ہے. میں نے تمہارے ہاتھ کو نہیں بلکہ خدا کے ہاتھ کا بوسہ دیا. ماشاءاللہ ماشاءاللہ. اچھا بریک جو بھی ٹائم تھیو ہے بریک تے ہلنداسیں ऐं ब्रेक खां पोइ वरी ख़ूबसूरत ट्रांसमिशन में ॿीहर हाज़िर थियूं था. बरकते रमज़ान, बरकते रमज़ान. अल्लाह जा एहसान जंहिं ॾिनो रमज़ान. अल्लाह जा एहसान जंहिं ॾिनो रमज़ान. बरकते रमज़ान, बरकते रमज़ान. वेलकम बैक. बरकत रमज़ान जी हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन में हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार कयूं था. हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन लाइ असां सां जंहिं सहकार कयो आहे उन्हनि मां मलका फूड्स भी हिकु आहे. ऐं मलका फूड्स जा जेके बि फूड्स आहिनि इलाही ज़ाइक़ेदार आहिनि. हिननि जो चवणु आहे त लज़्ज़त में थामा सेहत का हाथ. ऐं ॿियो छा था चवनि ऐं तव्हांखे ॿुधाईंदी हलां. पाकिस्तान में पहली बार ऐसे रेसिपी मसालों में शामिल की गई है हिमालयन पिंक सॉल्ट, जेको हिननि जो नमक आहे स्पेशली तौर उहो खाधे जी जेका टेस्ट आहे उहो वधाए थो छॾे. मलका मसाला पाकिस्तान में अपनी नोयत का पहला ब्रांड है जिसने अपने रेसिपी मसालों में आम नमक के बजाय 100% कुदरती और 3 बार साफ किया गया वाइटल हिमालयन पिंक सॉल्ट शामिल किया है, क्योंकि मलका मसाला जायके के साथ साथ अपने कस्टमर की सेहत का भी ख्याल रखता है. सुठी ॻाल्हि आहे. ऐं जेकॾहिं फूड्स कंपनियूं असांजो जेके बि आहिनि उहे सेहत जो ख़ासि तौर ते ख्यालु रखनि त वाक़ई में ई असां घणेई बीमारियुनि खां बची सघूं था. त मलका वारा इहो अगरि ख़्यालु रखनि था त तमामु सुठी ॻाल्हि आहे. ॿियो ही चवनि था त मलका फूड्स के प्रोडक्ट्स में रेसिपी मसालों के साथ साथ सादा पिसे मसाले, अदरक, लहसुन पेस्ट, फ्राइड प्याज, सोया और चावल भी शामिल है. त तव्हांखे जेको बि ख़रीद करिणो आहे हिननि जो खोड़ सारियूं जेके आहिनि फूड्स आहिनि. इन में कढ़ाई आहे, बिरयानी मसालो आहे, कोरमा मसालो आहे, ऐं हिननि जो जेको ही अदरक ऐं थूम जो पेस्ट आहे इहो बि इलाही सुठो आहे. हिन जो ज़ाइक़ो इलाही सुठो आहे. उन खां अलावा जेको हिननि जो लूणु आहे उहो ॾाढो सुठो आहे, छो जो उन जो हिकिड़ो टेस्ट जेको आहे आम लूण खां जेको आहे वधीक आहे. सो जेको आहे पाकिस्तान में न सिर्फ़ु पाकिस्तान में पर पूरी दुनिया में हिननि पंहिंजो नालो कमायो आहे. मलका फूड्स वारनि जी वॾी महिरबानी जिन असां जे हिन प्रोग्राम में ख़ूबसूरत प्रोग्राम में सहकार कयो, हुननि जी वॾी महिरबानी ऐं हमेशह ईअं ई सहकार कंदा रहिजो. सो बहरहाल हाणे असां ख़ूबसूरत नात जी तरफ़ हलंदासीं ऐं असां नात पढ़ण जे लाइ चवंदासीं मोहम्मद अयाज़ कादरी साहब खे. जी करम के आशियाने की क्या बात है, करम के आशियाने की क्या बात है, आपके क्या बात है, आपके आस्ताने की क्या बात है. कितने नाना भी है और नवाज
کی کیا بات ہے، ابن ہے در کے نانا کی کیا بات ہے، آپ کے آستانے کی کیا بات ہے۔ فاطمہ اوے علی حسن اور پھر حسین، فاطمہ علی حسن اور پھر حسین، فاطمہ حسن اور پھر حسین، پنجتن کے گھرانے کی کیا بات ہے، پنجتن کے گھرانے کی کیا بات ہے، اور آپ کے آستانے کی کیا بات ہے۔ ऐं उहे ई ॻाल्हि जेको आहे अलामा साहिब सां गॾु आहिनि। अलामा साहिब खां पुछंदासीं, छो जो हिन महीने में खोड़ सारियूं जेके आहिनि शहादतूं बि आहिनि ऐं अहिड़ा ॾींहं आहिनि जिन ते ख़ूबसूरत मालूमात असांखे मिली सघे थी, त पुछंदासीं त रमज़ानुल मुबारक शहादत हज़रत मुख्तार सकफ़ी के हवाले से कुछ बताएं। जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज चूँकि शब है 14 माह मुबारक रमज़ान की, आज 13 रमज़ानुल मुबारक का दिन गुज़र रहा है जिसमें आप और हम सांसें ले रहे हैं, और ये शब ये दिन मंसूब है सहाबी रसूल खुदा, सहाबी अमीर अल-मोमिनीन, सहाबी इमाम हसन मुज्तबा, सहाबी हज़रत इमाम हुसैन शहीद करबला, हज़रत मुख्तार इब्न अबू उबैदा सकफ़ी रहमतुल्लाह अलैह के हवाले से। ये वो शख्सियत हैं कि सहाबी रसूल से रिवायत है कि एक दफ़ा हम रसूल खुदा के साथ कहीं सफ़र पे जा रहे थे, हमने देखा कि एक बच्चा जो गली में बच्चों के साथ खड़ा है, रसूल खुदा की नज़र पड़ी तो अल्लाह के रसूल अपनी सवारी से उतरते हैं और उस बच्चे को उठा के अपनी झोली में बिठाते हैं। तो हमने सवाल किया कि या रसूल अल्लाह, ये बच्चा बनी हाशिम का भी नहीं है, ये बच्चा आपके ख़ानदान से भी नहीं है, और इसके कपड़ों पे मट्टी और ख़ाक लगी हुई थी, जो आपकी अबाए मुबारक पे भी ख़ाक लग गई है। आपने इस अंदाज में इसे अपने जानू पे बिठाया, इसके सर में हाथ फेरा, इसके सर पे शफ़क़त का हाथ रख के इसे दुआ फरमाई। या रसूल अल्लाह, इसकी कोई ख़ास वजह? रसूल खुदा फरमाते हैं कि हाँ मेरे सहाबियों, एक दिन मैंने देखा कि रास्ते से मेरा बेटा, मेरा फर्जंद हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम गुजर रहे थे, मेरा बेटा हुसैन गुजर रहा था। मैंने देखा कि ये है बच्चा, है बचपन में, लेकिन ये मुख्तार इब्न अबू उबैदा सकफ़ी, अबू उबैदा का बेटा, मेरे बेटे हुसैन के पीछे पीछे चलता था, और जहां से मेरा बेटा कदम उठाता था, ये बच्चा होने के बावजूद ज़मीन के उस जर्रे को, उस खाक को जहां मेरे बेटे हुसैन के कदम लगते थे, ये उसे बोसे देता था, और इसकी अकीदत का ये आलम था। मैंने देखा कि ये इतनी अकीदत रखता है मेरे बेटे हुसैन से। और फिर वहां रसूल खुदा ने फरमाया, मेरे सहाबियों, इससे मैं मोहब्बत इसलिए कर रहा हूं, और ये जो अकीदत और मोहब्बत में हजरत मुख्तार की देख रहा हूं अपने बेटे हुसैन के साथ, मैं रसूल खुदा तुम्हें बता रहा हूं कि ये मुख्तार, ये अबू उबैदा का बेटा, करबला के बाद मेरे बेटे हुसैन के 3,83,000 कातिलों को वासिले जहन्नुम करेगा, और ये मेरे बेटे हुसैन के कातिलों से बदला लेगा। और यकीनन वो फिर तारीख ने देखा। इसी तरीके से फिर हजरत अमीर अल-मोमिनीन अली इब्न अबी तालिब ने एक दिन रास्ते में जाते हुए हजरत मुख्तार इब्न अबू उबैदा सकफ़ी को देखा, तो उन्हें उठा के अपनी गोद में बिठाया। अमीर अल-मोमिनीन ने उसके सर पे हाथ फेर के और एक जुमला कहा कि ये अक्लमंद बच्चा है और खुदा इसकी अक्ल को कामिल करे। और यकीनन यही अमीर अल-मोमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम की दुआ का असर था कि हजरत मुख्तार इब्न अबू उबैदा सकफ़ी
تخت پہ بیٹھے ہوتے تھے اپنی دربار میں، لیکن پوچھا جاتا تھا کہ قاتلان حسین کہاں ہیں، تو یہ اس امیر المؤمنین کی دعا کا اثر تھا جو ہے وہ برادر رسول جانشین رسول حضرت امیر المؤمنین علی ابن ابی طالب علیہ السلام نے بچپن میں شفقت پہ ہاتھ رکھ کے کہا تھا کہ خدا اس کی عقل کو کامل کرے۔ یہ علی ابن ابی طالب کی دعا کا اثر تھا کہ وہیں بیٹھے بیٹھے مختار کہتے تھے سامنے والے پہاڑ کے پیچھے ایک گھنے درخت لگے ہوئے، ان درختوں کے بیچ میں خیمہ ہے اور خیمے کے اندر ایک غار ہے، اس میں فلاں حسین ابن علی کا قاتل بیٹھا ہے، اسے لے آؤ تاکہ اس سے فرزند رسول کے قتل کا بدلہ لیا جائے۔ یہ کیا تھا؟ یہ برادر رسول کی اس دعا کا اثر تھا، یہ رسول خدا کی اس شفقت اور دعا کا اثر تھا کہ مختار اس انداز میں قاتلان حسین سے بدلہ لے رہے ہیں۔ اور نہ صرف ولادت کے بعد بلکہ رسول خدا نے خود بشارت دی ابو عبیدہ ثقفی کو کہ فلاں عورت سے شادی کر اور خدا اس سے تجھے ایک بیٹا دے گا جو میرے حسین کا عاشق ہوگا، جس کے دل میں میرے بیٹے حسین کا عشق خدا بھر دے گا۔ اور پھر جب حضرت مختار کی والدہ روایت کرتی ہیں کہ جب مختار میرے شکم میں تھا تو یہ بچہ بچپن میں شکم میں مجھ سے باتیں کرتا تھا اور مجھ سے یہ آوازیں میں سنتی تھی کہ یہ بچہ جو آپ کے شکم میں یہ حسین ابن علی کے قاتلوں سے بدلہ لے گا۔ اور پھر تاریخ نے لکھا کہ چونکہ یہ کوئی اگر اپنا وجود، جیسے ابھی بات ہو رہی تھی، کوئی اگر اپنا وجود خدا کے حکم کے تابع کر دے، کوئی اگر اپنے وجود کو رسول خدا اور اہل بیت کی محبت اور عشق میں فنا کر دے، پھر اسے اپنے وجود کی فکر نہیں ہوتی بلکہ اسے اپنے منزل اور اپنے مقصد پہ نظر ہوتی ہے کہ کسی طریقے سے رضا رسول حاصل ہو جائے۔ یہی وجہ ہے کہ زندان میں ہے، پابند سلاسل ہے، لیکن جب عبید اللہ ابن زیاد جو گورنر تھا کوفے کا، وہ بلاتا ہے اور کہتا ہے کہ تمہیں ہم نے پابند کیا ہے کہ تم علی ابن ابی طالب کے عاشق ہو، تم رسول خدا کے اہل بیت سے محبت کرتے ہو، یہ محبت چھوڑ کیوں نہیں دیتے؟ تو حضرت مختار ابن ابو عبیدہ ثقفی نے وہاں مقصد حیات بیان کیا ہے۔ حضرت مختار کہتے ہیں کیا تم سانس لینا چھوڑ سکتے ہو؟ کیا تم کھانا اور پینا چھوڑ سکتے ہو؟ تو اس حاکم نے کہا میں سانس لیے بغیر کیسے زندہ رہ سکتا ہوں؟ تو مختار نے کہا جس طرح تمہارے لیے سانس لینا اہم ہے اسی طرح میرے لیے محبت رسول اور اہل بیت رسول افضل ہے۔ جس طرح تم سانس لیے بغیر کھانے پیے بغیر زندہ نہیں رہ سکتے، اسی طرح میں بھی عشق حسین کے بغیر زندہ نہیں رہ سکتا، اسی طرح میں ولائے امیر المومنین علی ابن ابی طالب کے بغیر زندہ نہیں رہ سکتا۔ اور جب اس انداز میں، اس جرت کے ساتھ حضرت مختار ثقفی نے ظالم کے دربار میں، دشمن کے دربار میں اپنے عقیدے کا اظہار کیا ہے تو روایات میں ملتا ہے کہ پھر آخر تنگ آ کے غصے کی عالم میں، چونکہ غصہ ہمیشہ جہالت اور جب دلیل ختم ہو جاتی ہے تو پھر غصے کا اظہار ہوتا ہے، جب سامنے والے حاکم کے پاس بولنے کے لیے دلیل ختم ہو گئی، مختار ثقفی نے اسے اس طرح سے لاجواب کر دیا تو روایات میں ملتا ہے کہ اس کے تخت کے ساتھ ایک پتھر کا بنا ہوا کوئی جو ہے وہ چیز پڑی تھی تو وہ پتھر کی بنی ہوئی چیز اٹھا کے دوات جس میں رکھی جاتی تھی، عرب میں قلم سے لکھا جاتا تھا، تو اس پتھر کی بنی ہوئی دوات کو اٹھا کے مختار کے چہرے پہ مارا تو مختار ہنس کے کہتے ہیں کہ اے حاکم تو اس وقت بیٹھا ہے تخت پہ، تجھے اپنی حکومت پہ ناز ہے، لیکن ایک بات یاد رکھنا، مجھے رسول خدا اور امیر المؤمنین علی ابن ابی طالب نے بشارت دی تھی کہ تم ہمارے بیٹے حسین کے قاتلوں سے بدلہ لوگے، میں تمہیں بتا رہا ہوں تم اتنا ظلم کرو مجھ پہ جتنا تم کل میں حکومت پہ ہوں تو تم خود برداشت کر سکو۔ اور پھر جس طریقے سے رسول خدا کی اس اور امیر المومنین کے اس خواب کی تعبیر ہوتی ہے کہ حضرت مختار ثقفی حکومت پہ آتے ہیں اور چن چن کے قاتلان حسین سے بدلہ لیتے ہیں۔ اور روایات میں ملتا ہے کہ سید الساجدین حضرت علی زین العابدین علیہ السلام ایک خط لکھتے ہیں کہ مختار تم نے اتنے سر تو بھیجے جو قاصد مختار کی طرف سے جاتے تھے پیغام لے کے، یہ بتاؤ کہ میرے 6 مہینے کے برادر حضرت علی اصغر علیہ السلام جس کو 6 مہینے کی عمر میں کربلا میں بے دردی کے ساتھ شہید کر دیا گیا، اس کے قاتل حرملہ کا سر کب آئے گا؟ تو حضرت مختار کو جیسے یہ خبر ملتی ہے، حضرت مختار حضرت ابراہیم ابن مالک اشتر کو کہتے ہیں کہ ابراہیم ابن مالک اشتر دیکھو کوفہ میں ہر گھر میں تلاش کرو، کسی بھی صورت میں مجھے علی اصغر کا قاتل
قاتل درکار ہے. جب وہ دربار میں آتا ہے اور پھر وہاں سوگوار ماحول بن جاتا ہے. حضرت مختار اس سے پوچھتے ہیں بتاؤ تم نے کربلا میں 6 مہینے کے بچے کو جو فرزند رسول کا بیٹا تھا, جو میں ایسے کہوں کہ قرآن ناطق کی آیت تھی, اس کو بے دردی کے ساتھ کیسے شہید کیا. جب وہ بتاتا ہے کہ میں نے وہ تیر چلایا جو جانوروں کے لیے استعمال ہوتا تھا, حضرت مختار گریا کرتے ہیں. اور پھر جب اس کا سر مدینے آتا ہے تو حضرت امام علی زین العابدین اور مخدرات عصمت مختار کے حق میں دعا کرتی ہیں کہ خدا مختار پہ رحم فرمائے, جس نے امام حسین علیہ السلام کے قاتلوں سے بدلہ لے کے ہمارے سینوں کو ٹھنڈک بخشی ہے اور ہمارے جو ہے وہ اس غم میں کچھ کمی کا سامان مہیا کیا. سبحان اللہ سبحان اللہ. اچھا ॾिसो हूअं त असां रमज़ान हुजे या रमज़ान खां अलावा बि असां इबादत कंदा आहियूं. ज़ाहिरी ॻाल्हि आहे मुस्लमान आहियूं, अलाह साईं जी इबादत कंदा आहियूं, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते खोड़ सारा जेके आहिनि दुरूद शरीफ़ मोकिलींदा आहियूं, या अहले बैत जेके आहिनि उन्हनि खे यादि कंदा आहियूं. उन्हनि जी यादि में खोड़ सारो ज़ाहिर ॻाल्हि आहे ज़िक्र हूंदो आहे. उहे बि खोड़ सारा ज़िक्र आहिनि, मौजज़ा आहिनि जेके असां पढ़ंदा आहियूं. पंहिंजी मुसीबतुनि जे टाइम में असां मौजज़ा पासींदा बि आहियूं त असांजी हीअ शइ पूरी थी वञे या हीअ मुसीबत असांजी टरी वञे त असां फला मौजज़ो पढ़ंदासीं. 10 बीबियुनि जी कहाणी हूंदी आहे, असांजे इमामनि जा मौजज़ा आहिनि. त उन हवाले सां हिकिड़ो सवाल आहे त माह रमज़ान में ज़िक्र रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और अहले बैत के हवाले से कुछ बताएं. जी, उस हवाले से जैसे अभी ब्रेक से पहले मैं एक हदीस तिलावत कर रहा था कि मासूम से पूछा गया कि मौला दीन क्या है, तो इमाम ने कहा दीन 5 चीज़ों का नाम है, नमाज, रोज़ा, हज, ज़कात. तो इमाम एक लम्हे के लिए रुके तो सामने वाले साइल ने कहा मौला 5वीं चीज़ का नाम क्या है. तो इमाम मुस्कुरा के फरमाते हैं 5वीं चीज़ हम अहले बैत रसूल की मोहब्बत और हमारे दादा अली की विलायत है. तो सामने वाले ने कहा मौला अच्छा ये ज़रूरी है. तो इमाम ने कहा बिल्कुल, पहली 4 की कबूलियत का दारो मदार इस पे. और क्यों ना हो, चूंकि रसूल खुदा फरमाते हैं कि मेरे भाई अली की मोहब्बत इंसान के अंदर ईमान की अलामत है. चूंकि अमीर अल मोमिनीन रसूल खुदा की जुबान से कुल्ले ईमान है. जब खंदक के मैदान में सामने से आमिर इब्न अब्दवद कहता है कि मोहम्मद इब्न अब्दुल्ला किसी को भेजिए, और अल्लाह के रसूल हजरत अली इब्न अबी तालिब को जिस रंग में तैयार करके भेजते हैं, अल्लाह अकबर, वो नज़ीर फिर रसूल खुदा की जिंदगी में नहीं मिलती. शिया सुन्नी तारीखें लिखती हैं अल्लाह के रसूल हजरत अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम को खेमे में ले जाते हैं और अपना लिबास अपने भाई अली को पहनाते हैं, अपनी अबा और कबा अपने भाई अली के ज़ेब तन करते हैं. और यहाँ एक ऐसी हसीन रिवायत का जुमला है और वो मारिफत है इस रिवायत के जुमले में. शिया सुन्नी तारीखें लिखती हैं कि अल्लाह के रसूल अपनी दस्तार मुबारक अपने भाई अली के सर पे रखते हैं. कायनात यकजा हो जाए तो रसूल खुदा की नालेन मुबारक की इज्जत का इदराक नहीं कर सकती कि रसूल खुदा की नालेन मुबारक की हकीकत क्या है. चूंकि जहां जिब्रील जैसा फरिश्ता कहता है कि अगर मैं सिदरा से आगे जाऊंगा तो मेरे पर जल जाएंगे, मैं जल जाऊंगा, सिदरा से आगे मैं कभी नहीं गया. रसूल खुदा नालेन मुबारक के साथ मेराज पे तशरीफ ले जाते हैं तो कायनात नबी की नालेन का इदराक नहीं कर सकती, तो कायनात नबी की दस्तार का इदराक कैसे करे. और वही दस्तार रसूल खुदा अपने भाई अली इब्न अबी तालिब के सर पे रख के कहते या अली अब आप मेरी नियाबत में मैदान में जाएं, चूंकि उसने मुझसे कहा है कि किसी जवान को भेजे. और जब रसूल खुदा के लिबास से तैयार होकर अमीर अल मोमिनीन जाते हैं और जैसे रसूल खुदा भेजते हैं अपने भाई को और अमीर अल मोमिनीन मैदान में आते हैं और अम्र इब्न अब्दवद को वासिल जहन्नम करते हैं और उसका सर लेके अली इब्न अबी तालिब वापस आते हैं, तो उस वक्त जिब्रील नाजिल होता है और कहता है कि या रसूल अल्लाह, खुदा इरशाद फरमा रहा है कि अली आज कुल्ले कुफ्र को कत्ल करके, चूंकि रसूल खुदा के लिए खुदा ऐलान कर रहा है कि वमा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वही यूहा, मेरा हबीब बोलता ही नहीं है जब तक मैं उस पर वही न करूं, मेरा हबीब कलाम ही नहीं करता मगर मेरी वही से. तो रसूल खुदा फरमाते हैं कि आज कुल्ले ईमान कुल्ले कुफ्र के मुकाबले में जा रहा है. तो जो अली मौला रसूल खुदा की जुबान से कुल्ले ईमान हो, उनकी मोहब्बत ईमान की अलामत
علامت ہے. ان کی محبت یقیناً ان تمام اعمال کی قبولیت کی ضمانت ہے. اور صحابہ کرام سے روایت ہے کہ رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا کہ اگر کوئی جنت کا جواز چاہتا ہے تو وہ علی سے محبت رکھے. علی کی محبت جنت کا جواز ہے. چونکہ رسول خدا نے فرمایا یا علی انت قسیم النار والجنہ، اے علی تم جنت اور جہنم کے تقسیم کرنے والے ہو. رسول خدا کی متفق علیہ حدیث، رسول خدا فرماتے ہیں جواز علی کی محبت ہے. میں اپنے سامعین و ناظرین کے لیے آسان کر دوں کہ اگر آپ کسی چیز میں ٹریول کرنا چاہیں، مثلا ٹرین میں سفر کر رہے ہیں، آپ کے پاس 1,00,000 روپے بھی محفوظ پڑے ہوں، لیکن اگر آپ 5,000 روپے کا ٹکٹ نہیں خریدیں گے تو وہ 1,00,000 آپ کے کسی کام کا نہیں ہوگا. اگر کوئی آپ سے پوچھے بھی اور آپ اسے کہیں میرے پاس 1,00,000 روپے، تو وہ کہے گا مجھے تمہارے 1,00,000 سے کام نہیں ہے، لیکن مجھے وہ 5,000 کا ٹکٹ درکار ہے جس کے بنا پہ تم سفر کرنے کے قابل بنو گے. اور رسول خدا فرماتے ہیں جنت میں جانے کا جواز علی کی ولایت اور محبت ہے. تو یقیناً اعمال حسن ہے، اعمال خدا کی قرب کی علامت ہے، لیکن یہ اعمال قبول ہے. جنت میں جانے کا جواز علی کی ولایت اور محبت ہے. تو یقیناً اس مہینے میں رسول خدا کا ذکر کیا جائے، رسول خدا کے اہل بیت کا ذکر کیا جائے، اور یہی خدا کی منشا ہے. چونکہ خدا حدیث قدسی میں ارشاد فرماتا ہے کنت کنزا مخفیا، میں ایک چھپا ہوا خزانہ تھا، میں نے چاہا کہ میں اپنی پہچان کرواؤں. پھر رسول خدا فرماتے اول ما خلق اللہ نوری، خدا نے سب سے پہلے مجھ محمد کا نور خلق کیا. انا و علی من نور واحد، میں اور علی اس ایک نور کے دو حصے. سیدہ میرا حصہ ہے، حسین مجھ سے ہے، حسن مجھ سے ہے. تو یقیناً یہ ایک لطیف امتزاج ہے. ان ہستیوں کو ایک دوسرے سے جدا نہیں کیا جا سکتا. ان ہستیوں کا ذکر کر کے، ان کے وسیلے سے خدا سے دعائیں طلب کر کے اس ماہ مبارک رمضان میں اپنے گناہوں کو بخش کرانا ماہ مبارک رمضان کے فیوز و برکات سے مستفید ہونے کے برابر. ماشاءاللہ ماشاءاللہ. اچھا علامہ صاحب کی بھی کنے ونڑو ہے تو ان کے ساتھ خدا حافظ کرنا سی. وڈی مہربانی، آپ کا بہت شکریہ آپ آئے. بریک جو بھی ٹائم تھو ہے برکت رمضان میں وٹھنا سی بریک. بریک کھا پوئی وری گڈ برکت رمضان، برکت رمضان. اللہ جا احسان جہ ڈنو رمضان، اللہ جا احسان جہ ڈنو رمضان. برکت رمضان، برکت رمضان. ویلکم بیک جی برکت رمضان جی خوبصورت ٹرانسمیشن میں تاکہ ایک دفعہ بیر بھلیکا چوں تھا. ان خوبصورت ٹرانسمیشن لاس اساں جن سے کار کयो आहे وہ بونجور الائنس فوڈس وارن تمام سٹھو جوس ہے ان جو تازہ اور صحت مند توانائی بخش جوس. بنجور جوس خالص جوس ہے جو نامیاتی کھادوں کے ساتھ حاصل کی جانے والے تازہ مصنوعات سے حاصل کیا گیا ہے. مطلب جے بھی تازہ فروٹس یا تازو جو ٹیسٹ ہوں انہیں ماں ان کے تیار کیا پیا ہے. بنجور جوس کے تمام ایشیا کی تازگی کی سطح ناقابل شکست ہے اور بنجور جوس کا معیار واقعی بے مثال ہے. بڑی مہربانی بنجور جوس وارن جی جن سا سہکار کیا ہے خوبصورت ٹرانسمیشن سے اساں وٹے ایک نیو بھی نعت خوان اساں کے جوائن کیا ہے. انہوں جو تعارف کرائیں ہلاں اساں انشرا خان اساں کے جوائن کیا انہوں کے ویلکم کرنا سی. ناہید فاطمہ اساں کے ویلکم جو جوائن کیا انہوں کے ویلکم کرنا سی. آؤں جو ہے شروعات میں ہی ناہید فاطمہ کا خوبصورت نعت بدلنا سی. جی ناہید. کیا بتاؤں کیا بتاؤں میں کیا مدینہ ہے کیا بتاؤں کہ کیا مدینہ ہے بس میرا مولا مدینہ ہے کیا بتاؤں اٹھ کے جاؤں کہاں مدینے سے اٹھ کے جاؤں کہاں مدینے سے کیا
माशाल्लाह माशाल्लाह ऐं हाणे जंहिंखे दावत ॾींदसि नात ख़ूबसूरत पढ़ण जे लाइ उहा अंशरा ख़ान जी अंशरा आखिरी उम्र में क्या रौनक के दुनिया देखूं अब तो बस एक ही धुन है कि मदीना देखूं जालियां देखूं के दीवार रुदरो में हरम जालियां देखूं के दीवार रुदरो में हरम अपनी माज़ूर निगाहों से मैं क्या क्या देखूं अब तो बस एक ही धुन है और मैं कहाँ हूँ ये समझ लो तो उठाऊं नजरें मैं कहाँ हूँ ये समझ लो तो उठाऊं नजरें दिल जो संभले तो मैं फिर गुम बदे खजरा देखूं दिल जो संभले तो मैं फिर गुम बदे खजरा देखूं अब तो बस एक ही धुन है कि मदीना देखूं आखिरी उम्र में क्या रौनक के दुनिया देखूं अब तो बस एक ही धुन है माशाल्लाह ऐं हाणे जिन खे असां दावत ॾींदासीं मोहम्मद समी कादरी खे त असां ख़ूबसूरत नात ॿुधाइनि जी पढ़ता हूँ पहले तो अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू हुजूर मेरी तो सारी बाहर आप से है हुजूर मेरी तो सारी बाहर आप से है मैं बेकरार था मेरा करार आपसे है हुजूर मेरी तो सारी बाहर आपसे है मेरी तो हस्ती ही क्या है मेरे गरीब नवाज मेरी तो हस्ती ही क्या है मेरे गरीब नवाज जो मिल रहा है मुझे सारा प्यार
رہا ہے مجھے سارا پیار آپ سے ہے کہاں وہ عرض مدینہ کہاں میری ہستی کہاں وہ عرض مدینہ کہاں میری ہستی یہ حاضری کا شرف بار بار آپ سے ہے میں بے قرار تھا میرا قرار آپ سے ہے حضور میری تو ساری ऐं हाणे जेको आहे ख़ूबसूरत नात ॿुधंदासीं अयाज़ कादरी साहब खां जी बेखुद किए देते हैं बेखुद किए देते हैं अंदाज़ हिजाबाना बेखुद किए देते हैं बेखुद किए देते हैं अंदाज़ हिजाबाना दिल में तुझे रख लूं दिल में तुझे रख लूं ए जल वाए जाना ना दिल में तुझे रख लूं ए जल वाए जाना ना दिल में तुझे रख लूं मैं होश हवास अपने इस बात पे खो बैठा मैं होश हवास अपने इस बात पे खो बैठा तुमने जो कहा हंस के तुमने जो कहा हंस के आया तेरा परवाना तुमने जो कहा हंस के आया तेरा दीवाना दिल में तुझे रख लूं बस इतना करम करना ए चश्मे करीमाना बस इतना करम करना ए चश्मे करीमाना जब जाने लबों पर हो जब जान
बयान लबों पर हो, तुम सामने आ जाना, दिल में तुझे रख लूं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह। आहे जेको आहे बरकते रमज़ान जी हिन ट्रांसमिशन जो टाइम बि बिल्कुलु ख़तमु थी चुको आहे, छो जो लॻभॻि रोज़े जो हाणे टाइम थी वियो आहे ऐं तमामु ख़ूबसूरत अॼु जी बि असांजी नशरियात रही, यकीनन तव्हांखे पसंदि आई हूंदी। ऐं बसि इहा ई दुआ आहे त सभिनी जा रोज़ा जेके आहिनि उहे अलाह ताला जे दरबार में क़बूल पवनि ऐं जेके जेके हिन रमज़ान जे महीने में असां दुआऊं घुरूं था असांजो क़बूल थियनि ऐं हिन दुनिया मां जेके असांजा प्यारा हलिया विया आहिनि अलाह साईं उन्हनि जी मग़फ़िरत फ़रमाए ऐं उन्हनि खे बि यादि रखणु खपे। हिन स्पेशली हिन रमज़ान में माण्हू क़ुर शरीफ़ जा ख़तमा कढंदा आहिनि त असांजे जेके वयल हूंदा आहिनि, जेके हिन दुनिया मां हलिया विया आहिनि, उन्हनि खे वधि खां वधि जेको आहे सवाबु थींदो आहे त अलाह साईं इहो बि शरफ़ सभिनी खे नसीब करे। सो बहरहाल ट्रांसमिशन बिल्कुलु ख़तमु थी चुकी आहे, वरी ज़िंदगी रही त वरी सुभाणे गॾु हूंदासीं बरकत रमज़ान में किन नवनि महिमाननि सां। सो तेसि ताईं मूंखे मुंहिंजी पूरी टीम खे ॾींदो इजाज़त ऐं आख़िर में असां अंशरा ख़ान नात ॿुधंदासीं। जी अंशरा। मेरी उल्फत मदीने से यूं ही नहीं, मेरी उल्फत मदीने से यूं ही नहीं, मेरे आका का रोज़ा मदीने में है, मैं मदीने की जानिब ना कैसे खींचूं, मैं मदीने की जानिब ना कैसे दुनिया मदीने में है, अर्श आज़म से जिसकी बड़ी शान है, रोज़े मुस्तफ़ा जिसकी पहचान है, रोज़े मुस्तफ़ा जिसकी पहचान है, जिसका हम पल्ला कोई मोहल्ला नहीं, जिसका हम पल्ला कोई मोहल्ला नहीं, एक ऐसा मोहल्ला मदीने में है, मैं मदीने की जानिब ना कैसे खींचूं, मेरा दीन और दुनिया मदीने में है। बरकते रमज़ान, बरकते रमज़ान, अल्लाह जा एहसान जेह दिनो रमज़ान, अल्लाह जा एहसान